सबो झन ला जोहार। अउ मैं जय जोहार एकर बर नहीं कहूँ, काबर जय के मायने होथे प्रणाम और जोहार के मायने होथे प्रणाम। तो दू पइत प्रणाम प्रणाम कहे का मतलब है? तेकर एक ही पइत मैं जोहार कहता हूँ सब झन ला, है ना? सब झन ला मोर कति ले जोहार। ये सिनेमा के बारे में गोठ बात चलत हे। ये सिनेमा में बेसिकली मोला फंसाए गए हे। मैं सिनेमा लाइन के आदमी न काल रहें, ना आज हूँ। गीत लिखता हूँ, गीत लिखना पसंद है। सावन सावन जेकर जिक्र होत रहिसे, जेमा पहली बार अनिकृति चौहान और मनोज शर्मा संग म आएन, वो मोरे गीत रहिसे। आजो जो आठों पहर आए हे, तेन मोर गीत है। बहुत मया मिलथे। और सबसे अच्छा चीज है, मैं कमेंट बॉक्स में जाके पढ़ता हूँ, तो तुमन के जो कमेंट होथे कि शुद्ध छत्तीसगढ़ी सही तरीका से आत हे सामने, तो मोला बड़ा खुशी लगथे कि आज के दौर में जब बहुत झन सिंगर मन मोला ये कहते कि भैया थोड़ा बटलर वाला दो ना, मिला जुला के इसे कहते हैं, है ना, इश्क, प्यार, मोहब्बत, रूहानी शब्द उर्दू के आने चाहिए तो मजा आएगा। तो मैं कहता हूँ, देख यार, दुनिया में कतको बर्गर सर्गर खा ले, लेकिन घर में जाके कांदा भाजी की इज्जत अलग होथे। तो मैं ह छत्तीसगढ़ के कांदा भाजी हूँ, जब मन लागे कांदा भाजी, रोपा भाजी खोंट लो, खा लो। तो मैं वो आदमी हूँ, तेकर मैं अपन लिखे के स्टाइल नहीं बदलाऊँ। मैं अगर कोई छत्तीसगढ़ी में शब्द नहीं मिलथे तो मैं जरूर कोशिश करबो हिंदी ले आबो, लेकिन जब तक अतका समृद्ध भाषा 1884 में जेकर व्याकरण लिख दे गइस हिंदी ले पहली, हमर अतका जुन्ना भाषा लेके चलत हन छत्तीसगढ़ी, तो फिर का जरूरत है हमन ला, है ना? परहेज नहीं है, लेकिन कोशिश करो शुद्धता बने रहे, तो उसमें मोर कोशिश रथे।